विश्वासी धान के बीज के दुकान खोज रहो और नवादा सको तो चलाओ ना स्टेशन रोड। यहाँ देखो 26 वर्ष पुराना है कृषक सेवा केंद्र, देख लो बढ़िया से। ये दुर्गा मंडप है ना स्टेशन रोडवा में, और ठीक सामने है दुकनिया। यही दुकनिया पर से धाना के बीजवा ले लीजिए। कौन धान अच्छा हो वो है जी? निर्मल के 242 ले लीजिए। 242 निर्मल का। अच्छा, यहाँ कौन कौन दुकान बीज मिलो है जी? यहाँ निर्मल कंपनी का, इसके अलावे और अन्य कंपनी का भी मिलता है। सबसे अच्छा कौन है निर्मल का? निर्मल का सबसे अच्छा शंकर धान है, LPS 242। ओ जो देखा रहो ने? हाँ। अच्छा, कितना पैदा है कर? इसका पैदा मैंने 1 क्विंटल से ज्यादा है और 120-25 दिन में यह तैयार हो जाता है। पौधा सूखा नहीं होता है तो भी पैदा में कोई अंतर नहीं पड़ता। चला ठीक है के। बाप रे, धान के तो अटान लगल है जी, एकदम भारी कंपनी है। उधर भरल ऊपरो है ने? है। वाह, 3 तल्ला पर है। तो नहीं तो एजी से ले ली, हर साल तो एजी से लेबे करो ये तो। बाप रे बाप, इतना तरह तरह के वेराइटी हमरा समझे में नहीं आलो। हमर तो दिमागवे चकरा गेलो कि अब कौन धान के बीज हम लियो। ये देखो सुरेश प्रसाद जी अखी 26 वर्ष पुराना इनका दुकान है। कौन कौन धान रखो खो? डेल्टा है, बायर है, डेल्टा है, मैंने अधिकांश सब कम है, सब कंपनी के लोग रखो खो ने। कावेरी है। दाम उम बढ़िया लगते है ने? दाम उम बढ़िया लगेबो ने? पूरा नवादा जिला के हमारे दुकान फेमस है। अच्छा। और रेट के लिए और क्वालिटी के लिए कोई किसान खड़ा होकर दूगो समझा नहीं सकता है कि हाँ यहाँ पर रेट गड़बड़ रहता है या हमारा क्वालिटी खराब नहीं मिलता है। चल यही चलते तो हम भी बराबर आ जाइए ना, तोहरे ही से ले लियो। धन्यवाद। हम तो ले लियो डेल्टा के 45-45 एकदम महीन धान को, सोनम के मुकाबला करो तो तू की लवा तू जाना।